गयो कोई भगत नीलकंठ भगवान महादेव रे मंदिर में। हाँ, पुगजी जाड़ो। आन डोकरो होया राजी। हाँ। के भगत मांग। मांग प्रभ। वो के बापजी कहूँ मांगूं, थारे जसे जको दीदो। दीदो। डोकरे रे गळे में नाग हो 9 हाथ लंबो। लो। पकड़ा दियो, ले जा थारे न थारे पाड़ोइयों रे न हेंगों रे घणे। हाँ, थारे पूरे परिवार रे। पूरे गांव रे। हाँ। और लेन गयो। अरे। लुगाई कियो, आओ कालिंदर कटू लेन आया? हाँ, हाप कटू लायो? के गेली, ओ तो गॉड गिफ्ट है। हाँ। है के भगवान रे दियोड़ो इनाम है। के एड़ो इनाम ऑफर को चाहिए थी, पाछो देन आओ। हाँ। कोई धन माल लावता। अरे। ओ गयो पाछो। खमा। भगवान महादेव री स्तुति करी। अरे। भगवान भोलानाथ के बोल भगत। हाँ। के बापजी थे इण कालिंदर ने कहूँ करूँ? तो? आ माया थोरी। पाछी लेवो। अरे मने कोई धन माल दो। हाँ। डोकरे बीजोड़ी झोली में घालियो हाथ। अरे। हंक काढ़न दियो। खमा। के ले जा, घरे जा, पांच अगरबत्ती कर। अरे। और शंख परो बजाजे। हाँ। देखो तू मन में साही कोई थारे काम हो जाई। और राजी होयोड़ो। हाँ। हंक लेन निकलियो। खमा। घड़ी इण हाथ में लेन घड़ी इण हाथ में। अरे मंदिर में थे देखजो हंक पड़ियो हवेला। अरे। हंक धोळो धोळो दी जोणे हाडको वे। अरे। इणे के रे महादेव के तू मोंगी तो कोई घणी होई। होई। अन इण हाडके हूँ कहूँ होई। हाँ। जेड़े तो भगवान भोलानाथ नीलकंठ महादेव री आकाशवाणी हुई। अरे। के तू मन में सावतो जो कोई काम थारे हो जावतो। घणी वेतो। हाँ। अन हमें घणी वेई। होई। पण थारे मन में शंका वी है। हाँ। इण वास्ते थारे काम होई, उणो थारे पाड़ोइयों रे डबल होई। डबल होई। एक माळा मैं फेरी। फेरी थी। डोकरे ने राजी मैं करिया। मैं किया। अन पाड़ोई बड़े होरा होई। हाँ। न्याल होई। अरे। बजाओ ही कोन। ओ हंक लेन गयो घरे। अरे। लुगाई ने कह्यो के ओ हंक गूदड़ों रे पड़ में गाद दे। हाँ, ऊंडो। कदी भूले पोंतरे। बजाजे मती। बजाजे मती। अरे। और तो थे गयो पर मजूरी करवा देसावर। हाँ, ऊंचा। गुजरात। हाँ, जीरे री बोरियो। अर तू बरसात रो मौसम हो। अरे। थे जणो बरसात बरे मूसलधार। खमा। घास फूस री झोंपड़ी बणियोड़ी। अरे। जको वा टपके। खमा। लुगाई देख रे भोलानाथ राजी होयोड़ा। हाँ। महादेव राजी होयोड़ा। खुशी होयोड़ा। अन हावी फोड़ा देखो। अरे। अरे पांच अगरबत्ती कीधी है। अरे। वो शंख निकाल। हाँ। अन लुगाई भोलानाथ ने याद बरा कर। अरे। अन दु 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 शंख बजायो। अरे। आंगणे रे मो होने री मोरो पड़े। अरे। लुगाई कियो बापजी, होने री मोरो ने कहूँ माथे में लेणी? हाँ, ई घणी लागे है। अरे बापजी, आकाशी झोंपड़ी है। हाँ। अन महादेव री मेहर हुई, पक्को बिल्डिंग बनने तैयार हो गयो। तैयार, पण पाड़ोइयों रे डबल वे। अरे। पूरे गांव में डबल माळे रा मकान। मकान। ओ 2 महीनों पाछो गांव में आयो। अरे। अन गांव रो नक्शो चेंज। चेंज। अरे। इने कह्यो रे, कोई बीजे गांव में आयो रो। हाँ। आ लोकेशन यो चेंज कीकर लागे? चेंज कीकर है? इने कह्यो रे, वोन मती, आ नीबड़ो हागे। हागो। आ खेजड़ी हागी। हागी। इने कह्यो रे, वोन मती। हाँ। लुगावड़ी हंक बजा दियो। बजा दियो। अरे गेट माथे, झोपे माथे जान हाको करियो लुगाई ने। अरे। हंक बजायो। अरे। लुगाई कह्यो बजायो न कई कियो, भोलानाथ राजी होयोड़ा, हावी फोड़ा देखो। अरे। तो के मने दे शंख। हाँ, उली। लुगाई देखियो, धनमाल तो मैं घणी मोंगी। मोंगियो। कोई कमी राखी कोनी। पण पोंतरे में धीणो कई मोंगियो ही कोनी। अरे। तो मारे घरा धणी कोई महादेव ने राजी कर, हाँ। कोई गा है, भैं है, एड़ो धीणो मोंगता। हाँ, दूध दही। अरे असला जी, थोड़ी देर बैरी है, पांच अगरबत्ती कीधी। अने वो शंख लेन धु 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 बजायो। अरे। महादेव डोकरो राजी, आ भगत पुगिया मोंग। हाँ। वो के बापजी कहूँ मोंगू? हाँ। मारे घर धके नौ बेरा खुद जाणा चाहिए। ए लो। 1 मिनट में जोणे बैठी JCB मशीनों लागी। हाथों हाथ। उन्हें तो नौ खुदिया। तो? अन पाड़ोइयों रे डबल वे। अरे। पाड़ोइयों घर धके 18, 18। 18, 18 बेरा। अरे। बेरको के बापजी मारो एक मेंटल फ्यूज हो जाणो छे। अरे। अरे मारी आंख एक फूट जाणी चाहिए। लो। उन्हीं तो बेटी एक फूटी। अरे। अन पाड़ोइयों रे घोरम घोर। डबल वे, भीतो पकड़े जाए। अरे। बेरको के बापजी मारो हाथ कट जाणो चाहिए। अरे। उन्हों तो बेटी एक कटियो न पाड़ोइयों रे डबल हो गया। बेरको के एक मारो पग कट जाणो चाहिए। अरे। उन्हों तो एक कटियो न पाड़ोई हैंग थे तो डूला वे जो। हाँ, सोरंगा। अरे गुड़ के धके 18, 18 बेरा। बेरा। मिनख आपरे दुखूं दुखी नी है। तो? इतरो पाड़ोई रे हुकूं दुखी। दुखी है। कि आपणे तो किस्मत में दुख लिखियोड़ो है। हाँ। पण बेटो पाड़ोई होरी रोटी कीकर खावे? हाँ, रोटी माथे रोटी दे। हाँ, इन बातों दुनिया बहुत दुखी है। दुखी है। अरे डॉक्टर कने परो जावे ने, हाँ। तो ई के थने टेंशन है। हाँ। हम टेंशन केनो? पाड़ोई रो हुक दे। अरे मिनको रो हुक दे कन बेटो टेंशन करे। अरे। हाँ, ये पेट बाळो करे। हाँ। अरे पापी पुण्य कर सके नी, जीव जस नहीं लेत। लेत। अरे जैसे अड़वा खेत में नी खावे नी खावण देत। अरे खेत में देखो अड़वो करो नी कोई। हाँ। नी तो वो है बीजे कोई बावड़े ने खावा दे। हाँ, जानवर ने। नी आप कोई खावे। खावे ही कोनी। जकी बात है। अरे। महात्मा लिखे हैं, खमा। कालों के महाकाल कहवावो, देवों में महादेवा। अरे। अरे मोय पुलो मोय जाल घणेरो, घर रो न्याव तो कुण करे? जो महादेव रो वाद्य यंत्र काई? डमरू। डमरू। डमरू ने आप देख लीजो, मंदिर में वेला डमरू। अरे। डमरू ने बजाओ जणो दोई पाड़े। भेळो बाजी। हाथे बाजी। वो डमरू के, मरिये फसूरी लावे सांभड़ी, जिणसूं मारो सिणगार करे। अरे। अरे बीसूं ढाल मने धूंधूणे ने बोलूं तोई मारे मार पड़े। मार पड़े। काळों के महाकाळ केवा, वो देवों में महादेवा। अरे। अरे मोय पुळो मोय दाळ, घणे रो घर रो न्याव कुण करे?